बनले बनी गीत गावता नहीं ये अभी रहियो ना धरैली रे नहीं रहली जिंदगी अभी ओहिजे बड़ा गायत्री बाबा मर गए ट्रेन चल गई हावड़ा तू रह गई बलिया स्टेशन पर बादाम बेचो पूछा था जे का हो भाई गोइला है ना तो ना हो बड़िए छूट गई अब ना लो गाड़ी रहे 9:30 पर तू पहुँचल 9:45 पर ट्रेन चल गई अपन समय से तू छूट गई कहत रहे जे गाड़ी छूट गई ना छूट गई तू कहत रहे जे गाड़ी छूट गई ब्याह जी तरह के हर विषय पर हम प्रमाण सहित देता नहीं पुत्र और बेटा के भी तरह का अंतर दिखा देने है तब वो तरह लाज नहीं खेला रात भर हमरा के पियो कोड़ अरे बाप रे बाप जन बिहार में निषेध चीज बा तना के तू चैनल पर असना ना कहत रह हमरा के जो लोग जानो जे साचो के पियो कोड़ अब के ना पिए के सुरेशवा कहता कि कुंवरवा इस शराब पियता अजय कहता वो हमरो से खराब पियता कहता वो हमरो से खराब स्वर्गीय हमीद बाबा के बेटा नाती दमाद हजारों हजार पुरस्कार दिहल हाँ हो पढ़ियन लिखन अफसर बने हो बबुआ हमार भगवान नारायण जी ये पूरा परिवार के ही तरह बनौले रहे खुशी से रंजगंज में सब परिवार रहो हाँ जे कहता वो हमरो से खराब पियता विचार करे के बाद 14 रत्न में कोई रत्न है और करे बार बार तुम्हारा बा पिया कल पिया ले बा अब ना लो बुझाते कि यह नीतीश के सार है बिहार बन कैले बड़े उपयोग बन करे पिया ले बा कहत गाड़ी मारे के का पियता हेलो दादा तो भाई तने बैठ जा हेलो डिले से कम करो मिक्सचर से लो 20 हो जाता के का पियता क्या हुआ पाउच के हुक्म पियता केहू भिस्की बरंडी और रम पियता के महुआ भिस्की बरंडी रम पियता हमारा के झूठा तिवरिया बदनाम करता जवन कहता वो हमरो से कहता वो हमरो से
एगो काम हवे में उका मर्द रहता तो तारा मुंह पर मेहरारू ना हाथ चमकाई। हां मुत के ना बाकी भागी मर्द बाड़ो ना। ऐसे कनी हाँ कि तू जना गुरु के बेटा हवा ओ गुरु के बेटा लायक बाड़ा ना। एकलव्य हवा तारा में कोनो रोहन नहीं खे। कोनो गुण ए बेटा मेटा हो गइलो तू जना गुरु के बेटा हवा ओ बेटा लायक बाड़ो ना। ए बेटा मेटा हो गइलो ए बेटा मेटा हो गइलो तो है फोड़ के फेंकब घूरा पो तो है फोड़ के फेंकब घूरा पो ए बेटा में फोड़ के फेंकब घूरा पो ए बेटा में क्या हो गइलो। तने हमर लंबा दल होला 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 हमार बिया छोरा में ना जाए बोरा में जाला हाँ ए लोग के बिया छोरा में जाला तने कटाई मंडली लंबा हा कटाई तो टरक ऐसे कनी हा तारा के मिलल हा हेने आ जाई दरोगा जी बिंजू वाला अरे हे बेंजू वाला तुरंपिट वाला बाकी रह गेले दाल बादक ए लोग के हाँ हाँ इहे हा और तू तो उल्टा पाठ पढ़े लगल। हेलो भाई आहा सुता मत गबर साउंड के नाम बदनाम हो जाई। बना मत डीले कम करके मीट खोल मिक्सचर से तू तो उल्टा पाठ करे लगलो उल्टा पाठ करे लगलो उल्टा पाठ करे मन बढ़ू बात करे लगलो बढ़ू बात करे लगलो मन बढ़ू बात करे लगलो तहर गर्दन टांग देबी छुरा पर तहर गर्दन टांग देबी पूरा पा दी तहर गर्दन टांग देबी छुरा पर भाई तो है फोड़ के फेंक गर्दन टांग के छुरा पर फोड़ के फेंक छुरा तो झूठो के नाम गायत्री के बदनाम कैले बड़ा। खाली हवा आज स्वर्गीय हमीद बाबा के परिवार से हजारों हजार रुपया पुरस्कार मिलल। दरोगा जी दीवान जी घर ही रही ले है कोतवाली में बानी रुआ वाराणसी में बानी रुआ जी है भेटैले दूगो फीती लागल बा कान पनो दूगो फीती लागल बा स्टार 3 गो लाग जाई बहुत बड़ प्रमोशन हो जाला इंस्पेक्टर हो जाला आदमी गलती ना नु जी हाई तू तो पोसले बाड़ो शिखंडी के बोला दिहल शिखंडी के हां बोलवले तू बोलवले बाड़ो शिखंडी के इशारा हाथ बाटे रंडी के बोलवले बाड़ो शिखंडी के इशारा हाथ बाटे रंडी के बाबा यही बात पर ध्यान दो यह कमलबास कठे पर ना उतरले यही पर तने माने बाएं दहने ही सब सिखाई ले तो तार लोग गुणा भगल लग तारा घर में करे एकरा पर विशेष ध्यान दो ना इहे हो बाकी एकरा के लेबे नहीं खावत। हाँ बोलवलो तू शिखंडी के सारा हाथ अटे रंडी के बोलवले बड़ा शिखंडी के इस सारा हाथ अटे रंडी के तेरे तोरी ई काम करो तो बट बुरा के धर गर्दन टांग दे
पियकड़ गर्मी झाड़ देब जा गर्मी झरब गर्मी झरे के पड़ला इनका में गर्मी बा कहाँ जे झरब अरे खत्म बा एगो कहला जे फलाना के ब्यास के लिस्ट पर से नाव काट दो लोग तो कहले जे नाव काट दो ना पगला गइल बड़ा का ब्यास इनकर नौवे मत चढ़ाव ना त कटब त ये पन्ना एगो जियान करे सिया ही जियन करबो कलम में के अभी तार नावे नहीं खे चढ़ भी इनकर नावे नहीं खे चढ़ नाव चढ़ जाई रही तो कटबन हो तो पन्ना जियान है इनका से पाछा पाछा के लइका ई जे बिनहा गांव के हो वो कमलेश देहाती ए जे के एगो मर गइल बेचारा रहे तो हमारे शिष्य बाकी मुनीब के तनी दू चार थप्पड़ दे दिल रहनी तो मुनीब के संजय एक्सप्रेस ब्यास भर ले स मनोहरत अपने आप के बिगाड़ लेलस आज हमार शिष्य बनल बड़े बबुआ हमार राम जी यादव देखिए काल कैसन गीत गवनाई गई हम हमने की हर रोज नया क्वालिटी इंतजार कर ले जा आविष्कार कर ले जा काहो इनकर तेरे नमावा रोज कबारत होई हमने की देखले हवा जी हम तो इनका में झाल बजावत देखले बने कि लइका झाल बजावत रहे हमारे अब कतना उ कबारत कतना उखड़ा तो हम नहीं देखले हाँ भाई अगर उ तो बेरादरे कबारा ही वाला है बिहार में कहीं लोग ना करे माने जगह कहियो छुरा से कबारी कहियो हाथों से कबार सकेला तो हो सकता कबारत हुई हम नहीं जानत हम देखले नहीं अपन कबर वाला एगो सिवान जिला के लड़की उषा उड़ान के का नाम है ओकरा का भी मोबाइल देखाओ तलो जे बड़ बेदिन कोइले भी रोवे लागल बा ई लागत में बोल चैनल पाइल बा के ना तारा आइल होई उषा उड़ान नाम के लड़की बिया आ ओकरा के फजहत क के बिक देले बा रोए रे मुंह क के कौन है सुरेशवा किसका चला है तुम ऐसे ऐसे तार नाम करे तरे कहती है लड़की तारा लाज नहीं एकर मतलब तार लिस्ट पर नाम नहीं है लिस्ट पर नाम रही तो तोहर ओकरा गुरु के जानी हमरो केहू छेलन के बोली हम तो अपने के केहू के चेले ना माने सबके गुरु माने ले सब गुरु हो चेला केहू ना हो आज हमार बेटा हम रवि यही परिवार से एक घर बीमार चलता रह ये हमार हती हती लड़का हमारा आश्रम में रहेला जितना कमाई होला समाज में चल जाला गाइले रोज जी खर्ची चलो रोज गाइले कहे कि खर्चिया चलो आश्रम चलेला बहुत बहुत सब गरीब लड़का बड़न ओहनों के देवे खातिर अपनों खर्चवा खातिर चले ही चाहे नु अभी तक धनिका घर के हवन ई तो भाई इनामे 72 इनाम बाटेले 1 लाख कहियो 2 लाख कहियो धदेले कहियो 20,000 धरले हमने के इनाम ना धरे जा हमने के इनाम पावे खातिर गाइले जा दू फॉर्च्यूनर इनामे में चल गेली सन बोलेरो पर चढ़त रे 10,000 खातिर भेभाव आवत है भाईवा के हमरा 2 फर्नीचर का काली सब फॉर्च्यूनर इनाम दिया गेली स अपने भी पुनर्का कमांडरे पर चल बाकी जगह जमीन वाला मर्द हो